न तू जिंदगी कुछ तो बता जिंदगी। कॉलेज में जब मैं पढ़ता था ये उन दिनों की कहानी है। ना भाई ई कोनो इत्तेफाक ना ह। जिम में मिलल वो एक दूसरा से मोबाइल लेके नंबर एक्सचेंज लागता करत लो। हाँ, हम बात करत नहीं अपना भोजपुरी का पावर स्टार पवन सिंह आ बॉलीवुड के जुबिन नौटियाल के बारे में। एगो बड़ा बिजोड़ फोटो वायरल होता, तू लोग देखले हो बोलो जिम के। आ इहे सोचत हो बोलो कि आखिर ई दोनों जना मिलल बालो तो मिलल बालो काहे आ कुछ धमाका होखे वाला बा का ई दोनों जना के। काहे से कि तारा लोग के पता होई कि सूर के बादशाह सरस्वती पुत्र भोजपुरी के पवन सिंह जेकरा आगे मतलब कि केहू खड़ा नहीं हो सकता। आ इहो सुन ले बोलो कि मुंबई के आदमी जौना के भोजपुरी से कोनो नाता नहीं खे, उ आदमी कहता है कि पवन सिंह के हम सुनता नहीं। आज पूरा इंडिया में का पूरा दुनिया में अगर पवन सिंह जाना जलन तो वो अपना आवाज के वजह से। आ एक जना और बड़न जुबिन नौटियाल, उहो अपना गाना के वजह से पूरा दुनिया में फेमस बड़न। आ उहो बॉलीवुड मतलब भोजपुरी से कहीं ज्यादा ऊपर वाला फिल्म इंडस्ट्री के, ठीक बा। तो भैया इ लोग दोनों जना आखिर मिलल लोग का है। एगो बात तरह लोग के याद होई कि पवन सिंह कहले रहलन कि तू लोग जो चीज ना सोचले हो बोलो उ हम भोजपुरी में करेम, तू लोग जो चीज ना मतलब सोचले हो बोलो ओकरा के हम भोजपुरी में नचाएम। तो का लागत पवन सिंह के शुरुआत कर दिले पड़न और पवन सिंह के धमाका जुबिन नौटियाल के साथ है भैया एकदम मजा आ जाई। भोजपुरी में एगो अलगे फ्लेवर हो जाई। वैसे भी जब पवन सिंह बॉलीवुड के गाना गावेलन तो तू लोग जानता ही बाड़ो एकदम दिल के छू लेला पवन सिंह बॉलीवुड के जब हिंदी गाना गावेलन। आ उ भैया अब अगर जुबिन नौटियाल के साथ मिल के गावस तो एकदम माने बवाल हो जाई। तो हमरा लागता कि इनका लोग के दोनों जना के कोलेब्रेशन होखे वाला बा। या तो आज तक के तू लोग सोच बोलो कि आज तक के साहित्य में दोनों जना के कार्यक्रम रहे तो दोनों जना मिलर रहे लो। तो भैया दोनों जना जिम में कैसे पवन सिंह के देखले बोलो जिम गियर पहनले बड़न, उहो जिम गियर पहनले बड़न। तो आखिर जिम में काहे, ठीक बा। तो कोनो ना कोनो धमाका के प्रिपरेशन हो रहा बा, कोनो ना कोनो धमाका होखे वाला बा। आ 2024 में ई देखे के मिली। आ पवन सिंह हवन तो हमनी के एक्सपेक्ट कर सकतानी सन कि पवन सिंह ऐसन कर सकतारन। अब पवन सिंह ई धमाका दे सकतारन। अब तहरा लोग के पक्का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताई हलो। हम बता दी कि अगर जुबिन नौटियाल आ पवन सिंह के ऐसा का कोनो प्लान बा अगर आवता तो एकदम मजा आ जाई। आई भोजपुरी में नया इतिहास रख दी एकदम माने पवन सिंह जालन कि नया नया काम करी, ठीक बा। आ कहलहु बड़न कि मतलब कि जौन भोजपुरी में ना भइल होई उ हम भोजपुरी में क के दिखाएम। तो हो सकता कि पवन सिंह कोलेबरेट करस। आ तार लोग के पता होई कि लॉलीपॉप 2 के बड़ा हाइप चलता आ लाल घंघरा 2 के हाइप चलता। तो जुबिन नौटियाल से कुछ एने ओने कहीं बुला के हिंदी वाला के भोजपुरी में ना गवा दिया लोग। तारा लोग कहीं पक्का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कर लो, लाइक कर लो। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर